बनी इसराइल जी एक औरत पंहिंजे ॿार खे खणी झंग मां गुज़री रही हुई। ओचितो हिकु बघेड़ आयो ऐं औरत ते हमलो करे ॾिनई। जॾहिं बघेड़ हमलो कयो त उहा कमज़ोर दिल औरत घबराइजी वई, जंहिंजे करे संदसि पुट हथनि मां किरी पियो। उन बघेड़ उहो ॿारु खणी वरितो ऐं भॼी वियो। जॾहिं माउ ॾिठो त बघेड़ मुंहिंजे पुट खे वात में खणी वञी रहियो आहे त माउ जी ममता जा जज़्बा जागी पिया ऐं संदसि दिल मां हिकु ॾुख भरी आह निकिती। जीअं ई उहा आह निकिती त हुन ॾिठो त हिकु जवान मर्द वण जे पुठियां खां बघेड़ जे साम्हूं अची बीही रहियो। बघेड़ जॾहिं ओचितो कंहिंखे पंहिंजे साम्हूं ॾिठो त बघेड़ बि घबराइजी वियो, जंहिंजे करे ॿारु बघेड़ जे वात मां किरी पियो ऐं हू भॼी वियो। उन नौजवान ॿार खे खणी अची माउ जे हवाले करे छॾियो। उहा माउ चवण लॻी त अए नौजवान, तूं केरु आहीं जंहिं मुंहिंजे ॿार जी जान बचाए वरिती? उन जवान चयो त मां अर्श जे वेझो रहंदड़ हिकु फ़रिश्तो आहियां। अल्लाह रब्बुल इज़्ज़त मूंखे तुंहिंजी मदद जे लाइ मोकिलियो आहे। औरत चवण लॻी त मूं अहिड़ो कहिड़ो अमल कयो आहे जंहिंजे करे अल्लाह पाक तोखे मुंहिंजी मदद जे लाइ मोकिलियो? फ़रिश्ते जवाब ॾिनो त हिकु ॾींहुं तूं पंहिंजे घर में वेठे खाधो खाई रही हुईं। उन वक़्तु हिकु सवाल कंदड़ तुंहिंजे दर ते अची मानीअ जो टुकुर घुरण लॻो। तुंहिंजे घर में रुगो उहा ई मानी हुई जेका तूं पाण खाई रही हुईं। तो उन वक़्तु सोचो त अल्लाह जे नाले ते सवाल कंदड़ खे ख़ाली हथ कीअं मोकिलियां? पोइ तो पंहिंजे हथ जो गिरह वात में विझण बदिरां प्लेट में वापसि रखी छॾियो, यानी तो पंहिंजे वात जो गिरह बि फ़क़ीर खे ॾेई छॾियो। उन गिरह जी बरकत सबबि अल्लाह तुंहिंजे ॿार खे बघेड़ जो गिरह थियण खां बचाए छॾियो। तूं पंहिंजे वात जो गिरह कढी फ़क़ीर खे ॾिनो त अल्लाह बि बघेड़ जे वात मां तुंहिंजे ॿार खे कढी तुंहिंजी झोलीअ में वापसि मोकिले छॾियो। सुभान अल्लाह। दोस्तो, यादि रखो त बुखियनि खे खाधो खाराइण केॾो न वॾो अमल आहे, जेको न रुगो अल्लाह खे ख़ुशि करे थो, पर उन जा हैरत अंगेज़ नतीजा इंसान जे ज़िंदगीअ में ज़ाहिर बि थियनि था। जॾहिं बि को माण्हू पंहिंजी ज़ात खां अॻु ॿियनि जे ज़रूरतुनि खे अहमियत ॾिए थो ऐं पंहिंजे वसीले खे अल्लाह जे नाले ते वक़ुफ़ थो करे छॾे, त उन अमल जी बरकत सां अल्लाह इंसान जे सभिनी मुश्किलातुनि खे आसान थो करे। अल्लाह जी राह में कयल क़ुर्बानी, चाहे उहा नंढड़ी छो न हुजे, हिकु गिरह जेतिरी छो न हुजे, उन जो सिलो कॾहिं ज़ाया नथो थिए। बुखियनि खे खाधो खाराइण रुगो इंसानियत जी ख़िदमत नाहे, पर इहा हिकिड़ी इबादत बि आहे जेका अल्लाह जी बारगाह में क़बूलियत जो सबबु बणिजे थी। इन करे असां सभिनी खे घुर्जे त पंहिंजे वस आहर ज़रूरतमंद माण्हुनि जी मदद करियूं ऐं पंहिंजे माल ऐं वक़्त खे अल्लाह जी राह में इस्तेमालु करियूं। जेकॾहिं वीडियो तव्हांखे पसंदि आई हुजे त पंहिंजे दोस्तनि सां शेयर ज़रूरु कजो। ईंदड़ वीडियो ताईं पंहिंजे मीज़बान